बोला बोला सच्चे दरबार की साले भरे एक बेर माई दिया बेले। Alex Music presents म्यूजिक डायरेक्टर विकास राज। माई के मंदिरिया जाई बेजा पूजब दर्शन पाई बेजा हे जान। माई के मंदिरिया जाई बेजा पूजब दर्शन पाई बेजा। ना मना करी हमरा के साले भर में एक बेर माई दिया बेले। साले भर में एक बेर माई दिया बेले। माई के मूर्तिया सुनर ओढ़े ले मथे लाल चूनर। माई के मंदिरिया सजल बाटे कितना खूबसूरत। माई के मूर्तिया सुनर ओढ़े ले मथे लाल चूनर। माई के चरनिया पूजब जा घिया के दिया जरब जा। ना मना करी हमरा के साले भर में एक बेर माई दिया बेले। साले भर में एक बेर माई दिया बेले। म्यूजिक डायरेक्टर विकास राज। सुख शांति घर में रही कबो ना दिक्कत होई। दीपक देवे लिखत बाबे माई के भजनिया गावत। सुख शांति घर में रही कबो ना दिक्कत होई। सब जत बाटे मंदिर जा पर सद हमू पाइब जा। न मना करी हमरा के साले भर में एक बेर माई जिया बेले। साले भर में एक बेर माई जिया बेले।